ले, गोबर तो गेर दिया। यो गोष्टा तो और घाल लियो। अरे राम रे। घाल ली चाची गोष्टे? ए मुनेश, घाल ली बेटी। अच्छा, घलवाऊं के? ए ना, घाल तो मैं लूंगी। अच्छा। फिर किस तरह आ गई थी? मैं तो बस बाड़े में आ रही होगी। मैं कहा बतला आवांगी, चाची आ रही सै। न्यू तो मिलो कोनी कोई। बेरा सै, बैठ जा फिर। बैठ जाओ 2 मिनट। न्यू तो टेम लागे कोनी, सारा दिन काम चाले सै। ओ क्या करे, लुगाइयां तो बिटोड़े पाओ। और बिटोड़े पाओ बतलाण ने। मैं न्यू कहूँ थी, एक काम आई थी मैं तो। के काम आई थी बेटी? कहूँ थी, और गुंजन क्या लगी रहे आजकल, पढ़ाई पाई चल रही है? तन्ने बेरा ए सै बेटी, पढ़ाई ए करे सै इबे तो। पढ़ाई तो करे सै, लेकिन इब तो रिश्ता जोड़ हो रही सै, लेकिन रिश्ता करदा हो तो कोई छोरा बता दे यार। हाँ, ये किसी बात करे सै मुनेश, इबे तो मेरी बेटी पढ़ेगी, अर रिश्ता करया पीछे वो कह्या करे ब्याह देंगे, कौन छोड़े सै, ना पढ़ाई होवेगी। बा बात तो ले चाची ठीक सै, लेकिन रिश्ता करया पाछे के पढ़या कोन जा? पढ़या जा बेटी, पीर का अर सासरे का दिन रात में फर्क सै। या सोच थारी गलत सै चाची, कोई ना नाटै पढ़ाण भी, अर रिश्ता ले लियो थामी, अच्छा घर बार सै दाऊं बढ़िया। बेटी, म्हारा तो इबे ब्याह की मन में कोनी, अर जे मन में होवे भी गी, तो हमने तो फैसला गुंजन पे छोड़ राख्या सै, वा के करेगी, वो ही हमने मंजूर सै। वा तो थारी बात मानण की सै, सारी जिम्मेवारी बेटी पर ना छोड़्या करें। बेटी स्याणी हो जाए ना, जे माँ बाप का फर्ज हो सै, अर छोरी के आगे चाल के न्यू कहेगी चाची, अक मेरा ब्याह कर दियो। क्यों बेबे, पढ़ी लिखी सै, अर इतने तो संस्कार सै उसमें, कह सके सै, बेटी का भी तो कोई हक हुंदा होगा। चाची, थारी सोच या तो ठीक सै, लेकिन जमाना कितना खराब सै। जमाना तो बेटी बणायोड़ा हो सै, आप तो कोनी हुंदा। वो कह्या करे, पांच आंगली सै, इनमें समझ न्यारी न्यारी सै। वा ठीक तो सै। अपनी अपनी सोच हो सै, सारे कसूर बेटी के कोनी हो। आजकल जमाना इतना खराब सै, चलदा बलदा कोई किमे कह देगा अर मुंह काला हो जाएगा। ना बेटी, आज तो या बात कह दी सै, अर मुनेश, आगे या बात ना कह दी बेटी, काले मुंह हो जाएंगे। नाम नाम सुणिया सै, अर मेरी बेटी इसी कोनी सै, राह जावै सै, राह आवै सै। तो चाची, मन्ने पूरा विश्वास सै मेरी बेटी पे। मैं के न्यू कहूँ गुंजन खराब सै, लेकिन माँ बाप ने चिंता हो जा सै, पड़ोसियां ने भी चिंता हो जा सै। न्यू कह्या करें, बेटी माँ बाप ने भार्या कोनी पड़े, अर गाम ने भार्या पड़ जा। हाँ, या बात तो मन्ने सुणी सुणी थी, फिर आज तो मेरा मुंह ती आ ली। ठीक सै, अर आज तो कह दी सै मुनेश, आगे या बात सोच भी ना लिए। ठीक सै, अर पड़ोस में सै बेटी, तेरा मान आदर राखूं सूं, सिर पे कोन चढ़ी, अर जै होंदी कोई और, तो इब ना के बेरा के हो जाए। ना चाची, इतनी गलत को ना सोचो थामी, मैं इतनी गलत बात कोनी कही। मन्ने तो वो घर बार बढ़िया लाग्या, अर मन्ने सोच ली चाची के भाई छोरी सै तो रिश्ता कर ले तो ले, जिक्र कर दिया। कोई बात कोनी बेटी, रिश्ता बढ़िया सै ना तो किते भाज के ना जा, जड़ै पल्ला पकड़ रही सै ना, ओड़ै जागी। ठीक सै, अर ब्याहण जोग होगी जिद हम बतला लेंगे, इबे म्हारी सोच कोनी। ठीक सै, ले गुंजन तै करके देख लियो बात, अगर जै कोई हाँ बे करे तो मन्ने बता दियो। बता दूंगी। बस इसी बात की खातर। हाँ, मतलब सवेरे सवेरे बता, टाइम काढ़्या देख। सवेरे सवेरे ना काकी, दिन में तो मैं खेत में चल जाऊँ, अर टेम कोन्या लगे। ठीक है सै बेटी, वाही बात सै, तेरा कसूर कोनी, जमाना की रफ्तार इसी चाल रही सै। हाँ, ठीक सै चाची, ले मैं तो खेत में जाऊंगी, न्यू ये दो बात करण खातर आई थी। ठीक सै बेटी। ठीक। जा खेत में। पूरे दिहाड़े भरे, वो छोरे के टूक खेत में क्यों ना लेगी? आड़ै आई सै, इतनी देर थूक बिलोण ने, मन्ने भी काम कर लेने दे, अर आप भी कर ले रे। बेरा न के म्हारी छोरी क्यां सिद्ध सै, दुनिया की छोरी पढ़े सै, म्हारी छोरी का पीछा बेरा न क्यां तै पड़ रही सै। ओहो, गुंजन आई कोनी के इब ती, और न्यू कह थी मैं आगे बैठी पाऊंगी। फोन भी कोन ठांदी, कित रहगी? 2 मिनट तो सब्र कर लिया कर। कित रहगी थी? मैं कितनी देर की बैठी हूँ रे। फार्म देखण लगी थी। क्यां के फार्म देखा तू? नौकरी के। किसी नौकरी की? तू किमे करदी भी होगी? मन्ने? हाँ। मन्ने अपने माँ बाप का सपना पूरा करना। सपना? हाँ। मन्ने तो पड़ोस में जिक्रा सुना था, इब गुंजन की शादी करेंगे। शादी? और? बावली हो रही के? मैं कोनी करूँ ब्याह। मैं मजाक थोड़ी ना करूँ पागल है, मैंने सच में चाची ताई बतलांदी सुनी थी। पर मेरे काना तो इसी कोई खबर आई है कोनी। अच्छा चल छोड़, वो तो करेंगे तो करेंगे। के करेगी फिर तू, के सोची है इबे? मैं एक बहुत अच्छी डॉक्टर बनना चाहूँ हूँ। मेरे माँ बाप की इच्छा पूरी करनी है मन्ने, और तो और उनकी सोच तै भी आगे लिकड़ना है, जो सोच भी नहीं सकते। ए, करना तो मैं भी चाहूँ, सपना तो मेरा भी यो है, नर्सिंग स्टाफ वाला ही। फिर देखो बेबे, आगे के आगे देखांगे। एक तू टाइम पे आ जाया कर, अड़ै बैठी रहूं तेरी बाट में। हाँ हाँ बाबा, आज के बाद टाइम पे आ जाया करूंगी, बस 2 मिनट तो लेट हुई हूँ। तेरा लेट का चक्कर में मैं लेट हो जाऊँ। कोई बात ना, आगे तै लेट कोनी आऊँ। और आज लाइब्रेरी में चालांगे। ठीक सै, चाल पड़ांगे। मेरी तो बेबे बस यही इच्छा है कि मैं अपने माँ बाप के अरमान पूरे कर सकूँ। डॉक्टर बनना है मन्नै बस। डॉक्टर तो मैं भी बन जाऊँ, फिर करूँ के? देखूंगी नर्स नर्स का हो जाएगा तो। कोई ना, छोड़, चल बस आगे। चल, जल्दी जल्दी आ जा, तेरे चक्कर में बस और निकल जाएगी। कई बार लाई, बाड़ में गई थी, के करण गई थी? गई तो गोबर गेरण थी। और फिर इतनी देर लग गया करो गोबर गेरण में? इतनी देर लागी कोनी, आज लगाणी पड़गी। के बात है? बात के हो थी? बेरा नै बाजां के के तकलीफ हो ही रह सै, म्हारी खुशी बर्दाश्त कोनी के लोगां के। किम बात भी हो के बताओ नू के? बस सोमबीर की बू कोनी, मुनेश। अच्छा, हाँ। वा आके बैठी है बिटोड़ा में। हाँ, फिर बतलाण लगी होगी तमी। बतलाण वा कोन लगी। बेरा सै, मेरी रिश्तेदारी में एक सुथरा छोरा सै। हाँ। अर चाची कहवै तो गुंजन खातर बात कर ल्यूं। हाँ। क्यों बेबे, म्हारी गुंजन के थारे खाण जा सै? कदे फिर हमने गुंजन का ब्याह करना होगा तो हम आप पे देख लेंगे भाई। ना, ना, हमने तो ज्ञान नहीं कोनी। उनने ज्ञान ज्यादा सै, छोरा दिखाण का, बताण का। अच्छा, दूसरे कहा तो हम देखांगे, हैं? मैं तो कह दी, मैं इसी छोरी म्हारी बड़मल ना हो रही और म्हारी पढ़े सै इबे, ठीक सै? और छोरी ने पढ़ावांगे, जितना पढ़ेगी ना इतना पढ़ावांगे, और फिर देख के सुथरा छोरा कर दे रिश्ता। अगर नू बोले और भी के बोली सै? के बोली और? चाची, छोरियां के तन्ने बेरा सै ना रंग ढंगे, चाल हैं जो करे, काला मुंह कराओगे जिधर। क्यों, म्हारी छोरी में इसी के कमी सै? फिर? और क्यों बोल गई वा इसी सी बात? तो धमकावा और उसने नू धमकाई, थम के सोचो सो? मन्ने कही है कोनी किमे। नुक देखी डाल बोलण लाग रही है, मुंह संभाल के बोल के दे, तन्ने सारी छोरी एक सी ला ली। यही बात तो कही सै, आज तो कह दी है, और आगे कहो ना तो 100 बार सोचिए ये बात, फिर काढ़िए मुंह में तै। मैं बताऊं के, ये डाल के तो बतलाया ना करे, अपना सीधी जा और सीधी आवे। ईब तो स्याणा सवेरे सवेरे का था, क्यों मखा मूड खराब करया? कर ले 2 मिनट बात, के सै, मन्ने के बेरा या पोथी खोल लेगी, और म्हारी छोरी न्यू रड़के सै, सुहाण ना हो रही, न्यू हो रही सै, आगे न बढ़ा सरपंच खेंच लियूं। हाँ, ये न्यू रचा या पढ़ लिख के ना कामयाब नहीं हो जा, लोगों के तो न्यू रह सै, हैं? आगे ये सुख तक किस तरह बसे सै? ठीक सै, खेत में गया था। हाँ, खेत में तो गया। बाड़ी फूल रही सै कोनी? बाड़ी फूल रही सै, और बाजरा भी लामणी आ रहा सै, और वो मजदूर आ रहे हैं ना, उन तो बतलाया मैं, और ठेके दे देंगे, वो आप पे तो बाड़ी चुग देंगे, आप पे बाजरा काट देंगे। स्याणा, सब किमे ठेके पे दियोड़ा, खावांगे के? स्याणी, ठेका ना देवां तो के करां, अपने करणिया तो कोनी जमींदारा का कोई। तू तो घर का काम करी जा सै, छोरी कॉलेज में चली जा सै, मेरे ते ही एकले तो हो सै इतना काम। स्याणा, करांगे जिद होगा काम, आप तो थोड़ा होगा। बात तो ठीक सै तेरी। ले, गुंजन भी आ गई। गुंजन है? आ जा बेटा। हाँ यार, तो लेट होगी थोड़ी, के बात है? हाँ, हैं? एक दो सिलेबस रह गए थे। अच्छा, अच्छा। मेरा लाडू नू ढीला ढीला क्यों हो रहा, क्या हो गया? भूख लग रही है। ओहो, हाँ। सारी ने भूख लाग रही सै, फिर किमे खा लेंदी। आज दुकान खुली ना थी, अक बंद हो रही थी? बंद हो रही थी, वो बाहर जा रहा था, उसकी मम्मी एक्सपायर हो गई। ना बेटा, तेरी माँ तो नुए करे, बाहर बाजार की चीज ना खाया कर, अपने घर की चीजां की होड़ हो सै। हाँ, भूखी मरी जा और घर की चीजां की बाट देखी जा। बाहर न स्याणी के सै ये। मौसमी का जूस पी ले, हाँ, गन्ने का जूस पी ले, हाँ, जूस जास पी ले, फिर या बात केले खा ले। हाँ। मन्ने बोलण दोगे? देख ले। बोल बेटा। माँ ने आज टिफिन पैक ना करया। लेट उठी। देख ले। मेरे डांट मरवा दे। ठीक कह सै छोरी, बखत ते उठ के ने, और पहले इसकी रोटी बनाया कर, टिफिन घाल दे, और फिर काम करया कर दूसरा। अच्छा बटेऊ, गलती होगी, सॉरी। सॉरी। सवेरे बखत तो उठूंगी और छोरी का टिफिन पैक करूंगी। हाँ, बस। एक बात तो है बाबू, वो तो माँ नू करे जा मेरी बेटी, हाय मेरी बेटी, और रोटी इस टाइम पर बनती। हाँ, देख ले। बेटी। या मैं बताऊंगा, लाड दिखाने की सै, काम करने की कोनी। न्यू कहा करे, माँ की तो बेटी ही हो सै, अर वा भी बाप का नहीं होगी। अच्छा, बाप की बेटी कोनी होंदी। मैं दोनों की वा आधी आधी। म्हारे तो लाडो काडे एक के सै। अच्छा, न्यू बता। हाँ। किसी चाल रही पढ़ाई? पढ़ाई तो बहुत बढ़िया चाल रही माँ। मन्ने थारे ते एक बात पूछनी थी। एक बात? एक क्यों बेटी, दो पूछे। हाँ, दो ना पूछनी, मन्ने एक ही पूछनी। हाँ, तो बता फिर। बोल बेटा। तमने मेरे ब्याह का जिक्र कर रखी किसे का? ना, ना, हमने तो सपना में भी ना सोच रखी। और तेरा ब्याह, राम राम, इतना डर लागे सै, हम तो किमे बात कर ही ना सकते। बेटा, मैं तो किते जिक्रा कोनी करया, मैं तो या कह राखी सै, अक मेरी बेटी कितनी ए पढ़ो, उतनी ए पढ़ाऊंगा। ये तेरी माँ का तो मन्ने बेरा कोनी भाई, किते जिक्रा कर दिया हो तो। बता दे। माँ, मेरे मन में तो या है कि मैं पढ़ लिख कर डॉक्टर बनूं और अपने बाप का नाम रोशन करूं। मेरी बेटी डॉक्टर बनेगी, या तो बहुत बढ़िया बात बेटी। फिर मैं नू सुणी बेटा, अक डॉक्टरी का कोर्स करना है, जित रुपये बहुत घणे लागे हैं। रुपये तो बाबू हर चीज में लागे हैं, डॉक्टरी के, कोई भी कोर्स करांगे तो उसमें रुपये तो लागणे हैं। चलो बेटा, तेरी इच्छा है ना, तो फिर हम ना भी कोनी करां भाई, और के करां, कर्जा ठा ल्यांगे, ब्याज ने ले आवांगे, पण मेरी बेटी कामयाब हो जाए ना, इसते बड़ी खुशी हमने किम्मे कोनी होगी। पर बाबू, तेरे सिर कर्जा करा के ना डॉक्टर बनी तो फिर के बनी? बेटी, स्याणा आदमी कहा करे, सिर पे कर्जा कितना ए हो, वो उतर जाया करे। अर बेटी कामयाब हो जाएगी ना, क्यां की जरूरत सै फिर हमने? उतरदा रहेगा न्यू ही। हाँ, और बता बेटी, म्हारा कौन सै? एक तू ही तो लाडो कोडो सै म्हारा, और तेरे खातर हम नहीं करांगे, तो और बता कौन दूसरा करेगा? पर बाबू, तमने दुखी देख के ना मैं अपनी खुशी पूरी करूं, इसी तो मैं कोनी। बेटा, हम ही किम्मे दुखी कोनी, तू कामयाब हो जाए ना, हम तो इतने खुश होवांगे, अक तू बूझे ना। ए बावली। फिर तो बाबू, मैं मन और जी लगा के ना पढ़ाई करूंगी दिन रात एक। हाँ, बस बेटी नू है, जी लगा के पढ़ और कामयाब होके दिखा। ये होई सै ना माणसां आली बात। हाँ। बस रोणा धोणा, बाबू नू क्यूकर देखूंगी, बाबू की बेटी है, कोई न्यू ए कोनी, ठीक सै ना? हाँ, तो बाप का सपना पूरा तेरा फर्ज सै, और तू करके दिखाओगी। हाँ माँ। और तू किसी भी हालत में अपने बाप का सपना पूरा करके रहूंगी। अब तू क्यां की चिंता ना करिए, अब छोरी रोटी खुआ दे, भूख लाग रही है इसने। या ही बात कहूँ थी, फिर चुप भी रहे। ते पाछे बतला लिए। थारे तो कुत्ता बिल्ली की लड़ाई होई रहे बाबू। बेटा, तेरी माँ सै ना आडी हलाई घाली जा सै। हैं? तने बेरा है इसका? तने के बेरा कोनी? जा, ये मन्ने सै ना आज घी ल्याई थी, आ तेरी खातर चूरमा चूर राख्या सै। ओ खा ले। जाती कोनी, माड़े लिया घाल कोनी। ए भगवान, और टूटे पड़े सै जमा। छोरी उरे खाओगी। या ल्याई थी, कोई दिक्कत नहीं। इब आड़े सोखा की नल ना पकड़े, खेत भी संभाल ले। अरे जांगा, छोरी तै दो बात तो कर ल्यूं। या तो सही, वो अपनी क्लास की सोनिया नहीं है? हाँ, के हो गया? उसका कम पार्ट आ गया, दोबारा नाम लिखवाया उन्ने। ओहो। वाह, वैसे ही। ये तो बैरण की बात होगी, हांसा बोलो तो के। चंद्रपाल ताईं 100 बै कह दी, अक छोरी की रांद काट दे, पण ना, नाक कटवा के छोड़ेगी या छोरी। देख के कबाड़ा रच राख्या है, दांद काढदी चालै गली में भी, शर्म ना को लिहाज ना। चंद्रपाल, ओ चंद्रपाल। भाई, हाँ भाई। अरे टूक घाल लिया? भाई, रोटी तो बनाण लाग रही है, थोड़ी देर लगे, आधे घंटे में बन जाएंगी। बनाण लाग रही है ना? हाँ। तो परले में एक बार बात करनी है कोई। बात करनी है? हाँ। हाँ, चल भाई, के बात करनी है? हाँ भाई, के कह था? एक बात बता, 24 घंटा भीतर बड़िया के करया करे? कोई बाहर भी लिकड़ लिया करे, और इस घर कानी ध्यान कर ले। अरे के ध्यान करूँ, घर ठीक सै भाई, मैं तो काम लाग रहा था। के करूँ? हाँ तो किमे बात भी होगी, तू क्यों लाल ताता हो रहा सै? एक बात बता, मन्ने 100 बै कह दी तेरे ताईं, इस छोरी खातर कोई बालक देख के ना इसका गेड़ा कर दे, पर तेरे समझ में कोनी आ रही, के दिमाग हो रहा तेरा, के चाहो हो? भाई, इब्बे वा पढ़े सै, ब्याह देंगे, पढ़ लेने दे छोरी ने। हो रही है पढ़ाई पढ़ुई, और इस पढ़ाई ने दे छुटवा, और उसका कोई बालक देख के ना, और गेड़ा कर दे, आगला घर घाल दे। भाई, सारे काम कर देंगे, मेरी बात सुन, इब जमाना बदल रहा सै, पढ़ाई बिना किम्मी कोनी। अरे को जीए में लागे ना, और मेरली मान ले तू। भाई, तेरी मानू सूं मैं, कद नाट्या तन्ने? फिर मेरी बात सुन, बालक की भी इच्छा हो सै, अपने नाटना नहीं चाहिए, अपना फर्ज सै उन्हें पढ़ाण लिखाण का। एक बात बता, किते उठण बैठण जोगा छोड़ोगे कोनी, चाहो के हो? अरे तो के भाई गलत काम कर दिया बता, उठण बैठण ने इसा के कर दिया तो तू गरम हो रहा है? गलत, गरम भी कोनी हो। अरे इसकी लाज है गाम में। भाई लिहाज सै, मानू सूं, फिर के उल्टा सीधा काम कर दिया अक भाई तू इसा झुंझळ मारया? एक बात बता, कॉलेज में तै घर नै आवे तो चुप होके कोनी आ सके के? अरे पूरी गाल में दांद काढदी आवे है, शर्म की बात सै, डूब के मर जाओ। दांद काढ दी भाई, हासण में बोलण में के बता किमे घट जा सै के, कोई गलत काम तो कोनी कर दी। बड्डे छोटे ने देख के कोई शर्म लिहाज कोनी। ना, बड्डे छोटे की लिहाज तो करनी चाहिए, या तो बात मानू तेरी। अर मैं समझा दूंगा उसनै, कह दूंगा, भाई, अपने सीधी जा कर, सीधी आया कर। अर इसा एक साथ पकड़ राख्या है। हाँ। उसकै हाथ मार के न्यू बोली, ताऊ आवै है मेरा। वा भी मुंह चिकड़ा के न्यू बोली, के ताऊ लाग्गै था? अच्छा, ले वा तो उसकै सेती जा, उसकी सहेली सै, वो दोनों कट्ठी चली जा, कट्ठी आ जाए। अरे तो सहेली ताईं भी किमे सिखा राख्या होगा, मैं भी सहेली बताऊं हूँ। भाई, आप इसा पुराणा जमाना के, अब ना काला अक्षर भैंस बराबर। आजकल जमाना बदल रह्या सै, पढ़ाई का जमाना सै। भाई, पुराणा जमाना का हाँ ना, जिद्दे तो मैं तन्नै समझाण लाग रह्या हूँ, तेरे समझ में क्यों कोनी आंदी? भाई, मेरे समझ में आ रही सै, हैं, तै तो ऊँ गरम हो रहा है, मेरी बात सुण। कोई भी रिश्ता करा है तो आंदे बाळक नै के पूछे, कितना पढ़ रह्या सै, हैं, के करै सै, पूछे सै कोनी, बता दे। पूछे तो सै, लेकिन 12वीं करवाणे के बाद इतनी जरूरी कोनी होंदी आगे भेजणी। मेरी बात सुण भाई, आजकल छोरी है ना, क्यां में कोनी, फौज में छोरी सै, पुलिस में छोरी सै, और के वो जगह हवाई जहाज भी उड़ावैं सै, डॉक्टर छोरी बणै सै, क्यां में कम सै बता छोरी? भाई, मैं तेरे ताईं सौ बै कह ली, बखत खराब है, यो जमाना कोनी किसा है। भाई, आपणी छोरी इसी कोनी, तू जो शक करै सै ना, वो मानूं हूँ मैं, तू जायज सै, लेकिन आपणी छोरी तन्नै बेरा ए सै के सूधी, सीधी जावै अर सीधी आवै सै। बात न्यू है, तन्नै मेरी मानणी कोनी, अर या नाक कट जाएगी ना, जिद मानेगा तू। भाई, मान लूंगा मैं तेरी बात नै, कद्दे कोनी नाट्या। फेर मेरी बात सुण, तै भी सोच विचार कर थोड़ा बहुत। अक पढ़ लिख के कामयाब हो जाएगी तो अपणा ही नाम रोशन होगा। अक भाई फलाणे छोरी पढ़ लिख के कामयाब हो रही सै। बेरा कोनी भाई, रोशन किस तरह करवाओगे? नाम तो रोशन होणा है, यो तो मन्नै बेरा पाट गया। फेर न्यू कोनी बेरा किस तरह होगा? तै तो समझै कोनी, मन्नै बता कितनी बात बता ली, पण तै है ना वो पुराणा डरब चल रह्या सै। एक काम कर, मैं तेरे खातर रोटी ल्याऊं सूं, अर शांत हो जा, अर पाणी ल्याऊं सूं तेरे खातर, ठीक सै ना? हाँ, मन्नै तो डांटे देगा। कोई ना कि मैं भाई। करणा तो तेरे बस का सै कोनी। गरम नहीं होया कर। जा रोटी लिया। ठीक सै, ल्याऊं भाई। किसे की मानदा ना, समझावां वा समझ में आंदी ना, आप आली चलावै है। अर एक दिन इसा होगा, रोवेगा बुरी ढाळ। के बणाऊं? लागै सै ये पाल्या गेल गेल टुक्कां खातर घेर में भी टेम लाग गया मन्नै तो। के करण लाग रही है तू? के करण लाग रही सूं? नू देखूं सूं साग क्यां का बणाऊं। ले बस साग कोनी बणा सो भाई, रोटियां खातर तावळ करण लाग रह्या, वो झुंझळ मारया है। झुंझळ जिद्दे बोला था क्यों इतना जोर जोर तै? और के? मैं तो घेर में तै आई थी, आंदे की साथ सब्जी संभाली सै, के बणाऊंगी? आंदे नू बोल्या, रोटी बण गई? मैं बोल्या, रोटी तो कोनी बणी। नू बोल्या, आ, तेरे तै एक बात करणी सै। के बात करणी है? कोनी के बात कर, स्याणी के बात करेगा? मैं नू कहूं सूं, इसने तो छाती फूक ली। तो किमे बात भी होई होगी, बताओगा किमे? नू कह सै छोरी नै ब्याह दे। क्यों? के बात है? नू कह सै मन्नै कोनी लागै, किते काला मुंह करवा देगी, हैं? और ये जहां से आओ, मन्नै अच्छे कोनी लागै ये। देख थारे भाई की कितनी गंदी सोच सै, काला मुंह करा देगी, वो कह्या करै। अरे पड़ोसी तो कह्या ए करदे, आज तेरा सागी भाई भी ये बात बोलण लाग गया, उसनै अपणे बाळकां पै जमा ए विश्वास कोनी। अरे मैं घणा ए समझाया, मैं भाई, अपणी छोरी तन्नै बेरा कोनी, हैं? सीधी जा सै, सीधी आव सै, तन्नै किमे कदी खड़ी देखी के? बोले, एक तो छोरी थी, उसके सेती हंसा बोल रही थी। तो के रोंदे जावन को? बोली जावन तो हंसते जाया करै बाळक। हंसण बोलणा तो मैं बढ़िया ए बात सै भाई। फेर नू कहा करै, होया साठी अर बुद्धि नाटी, इसकी बुद्धि नाट रही सै। वो कह्या करै स्याणा, 2 मिनट के हो ज्या सै टुक्कां नै लेट, बात बाळकां के ऊपर आ ज्या सै। इसनै तो दिन तै पहले तो टूक चाहिए। अर आच्छे नहाया धोया रहणा चाहिए इस बटेऊ की तरियां। मैं नू कहूं सूं करड़ा काम हो गया, यो बड्डा भाई हो गया, इसनै किमे कह भी नहीं सकदे। तो इब क्यां के गेल द्यूं टूक? इब के करूं, किमे चटनी चटनी बांट ले और के करूं? हाँ, साइड सुणाओगा, तन्नै कोनी बेरा गलसरे भावैं सै, मीठा भेज दूंगी। हाँ, किमे मीठा भेज दे और डट जा तो। तो मैं नू कहूं सूं सौ सुणाई मेरे ताईं, अर ताईं सुणाई कोनी तन्नै? देख, कदे नहीं भी वास्ते बोल ले, कदे आंसू दाए हुआ है। अर ना फेर घणे रोले करेगा। मैं नू कहूं स्याणी के करां? जान दुखी कर दी, साची। अर मैं नू कहूं देख, छोरी का अपणा पढ़ाई में मन सै, अर आपां भी राजी सां पढ़े अर लिखे, कामयाब हो, लेकिन इसका तो बेरा ना के पायां तळै आ रह्या सै। नू कह सै, तावळा देख के छोरा, अर तू इसके फेरे फेर दे। ये छोरी के गेड़े देवा के, के बात? आंगण में खुद कूदेगा यो। स्याणी, इसका दिमाग कैसा सै, तन्नै बेरा ए सै, हैं? अर तू दिल पर ना ले ये बात, मैं समझाऊंगा उसनै, और के करूं? मन्नै तो लागै सै, ना तो इसकै समझ में आवै अर ना आई। इसके के समझ में आओगी? अर मेरी बात सुण, किमे कह देंगे तो लोग नू कहेंगे, अक भाई सुहाया कोनी, हैं, इसने किमे कहण लाग रहे सै। हाँ, यो लोगां तै भी बैर का हो रह्या सै, अर लोगां की बात मान के अपणा घर न खोलेगा। ठीक सै, इसनै राजी बोली जा। मैं तो स्याणी राजी बोल्या सूं, मखा भाई तू झुंझळ में ना आवै, हैं, अर कोई बात कोनी। मखा अपणा जमाना न्यारा था, इब जमाना न्यारा हो रह्या सै, पढ़ाई लिखाई का जमाना आ रह्या सै, फिर समझ में तो कोनी आवै उसकै। तू एक काम कर, मीठा दे दे और रोटी धर दे, दोपहर में दे आऊंगा। मैं आपे दे आऊंगी, चाल। हाँ, तो किमे बोलिए ना, कदे तू भी किमे बोल पड़े। घणा डर लागे सै तेरे भाई का। कहण तै भी गई मैं। डर कोनी, मेरी बात सुन, इज्जत की बात हो सै। बड्डा सै, स्याणा सै, कोई बात कोनी। बड्डे सै तो घणे बड़ पीपल सै, सिर पर नाचेगा। स्याणी सी बात नहीं करया करे। मैं आपे डाट दूंगी ना ठिकाने सिर जाए। ठीक सै, ले। तन्ने बता दी, तेरा बात बताण का था, चाल। हाँ, ठीक सै, किमे ना कहिए, कह दे। हाँ, कोनी कहूँ, तेरा भाई सै, छाती कै लगा ले इसने। मीठा भी बेरा ना रह रह्या सै अक ना रह रह्या, सामान भी कई दिन हो गए ल्याई। शक्कर भेज दूं। फिर नू कह मेरा जाड़ा में चीस मारै सै, नखरे भी तो 9 मण गाड्डी सै। बस इन बीड़ियां के लग रही है। बात सुन सोनू, देख, मेरी जिंदगी का सवाल है। के हो गया? अरे, इब लग तेरे समझ में ना आई है, के हो गया? वा छोरी इस आग की ढाळ चसै है, और चाहिए तो मन्ने वा छोरी चाहिए। किसी बावली बात करे यार अशोक, तैं भी। कमाल करे है, मैं न्यू कहूँ, वा लाखां में एक है, लाखां में एक। वा तो लाखां में एक सै, तू तो कोन लाखां में एक है। क्यों? के बात? डॉक्टरी का कोर्स करा है, इस बात का बेरा है तने? और तेरी औकात देख। प्यार में कदे औकात नहीं देखी जाया करे, ठीक है? प्यार, दो दिल मिले ना, उसने कहा करें प्यार। तो भाई, वा तो तेरे ते प्यार कोन करदी, एक तरफा प्यार कदे कोन चाले। उसके मन में चाहे मेरे नाम का कोई विचार ना हो, ठीक है, लेकिन मैं उसके दिल में वा भावना पैदा कर दूंगा, ठीक है, शायद ही कोई कर चुका। कदे भी कोनी हो यो काम, कितना ए जोर लगा लिए चाहे। बस, बीड़ी मांग के पीवे है तू। बेशक मैं बीड़ी मांग के पीता हूँ, ठीक सै, लेकिन वा मन्ने चाहिए, चाहिए। हाँ, तेरी सपोर्ट की जरूरत सै मन्ने, लेकिन तू रहेगा मेरे साथी। भाई, साथी हूँ मैं तेरा, पहली भी साथी था, आगे भी साथी हूँ, लेकिन यो काम गलत सै। गलत सै? हाँ। अरे वाह पागल, अगर जब वा मेरी जिंदगी में आ जाएगी ना, तो मेरी जिंदगी न्यू सोच ले, स्वर्ग में बासा। भाई अशोक, इसी छोरी कोनी वा, उसके माँ बाप देख कितने बढ़िया संस्कार दे रखे हैं। यार तू मन्ने देख भड़कावै ना यार तू, नहीं तो मैं बताऊं, मैं भूल जाऊंगा कि तू मेरा दोस्त है। यार नू बोलै, सौ बै भूल जा भाई अशोक। मतलब गलत काम में कुकर साथ दे दूं यार तेरा? यार यो गलत काम कोनी, ठीक सै, कुण कहे ना गलत काम है यो? गलत कोन तो हाँ कोन भर दी। अरे एक बात बता, इसका मतलब फिर मैं गलत हूँ तो फिर कृष्ण भगवान भी गलत था, हैं? क्यों? अरे उसने भी प्यार करया है, ठीक है, या प्यार की परिभाषा आई उड़ै तै है। भाई तू कृष्ण कोन बन सकदा, वा तो चीज और थी। चल तेरी बात मैंने मान ली, मैं कृष्ण कोन बन सकदा, लेकिन अच्छी ढाळ में रावण बन सकूं उसका खातर। किसी बावली बात करण लाग रहा है यार तू, दिन में तो घूंट नहीं मार रहा है जी। मन्ने घूंट नहीं मार राखी है, ठीक है, यो सब उसका प्यार का नशा है। अर इब यो ना सबर का बांध टूट गया, न्यू सोच ले, इब आगे होवे के का। भाई यो नशा है ना बड़े बड़े ने बर्बाद कर दिया करे, तेरी तो औकात ही के सै? वह बड़े बड़े थे, ठीक है, और मेरा प्यार एक तरफी प्यार है। और देखिए किस ढाळ चलेगा, तू न्यू कहेगा, अक पाणी पुल तले का नहीं, पाणी तो पुल ऊपर का ही लिकड़ गया। चलो, हम भी देखांगे भाई, यो दिन कद आओगा। अरे तू देख, बहुत तावळा यो दिन ल्या दूंगा मैं, ठीक सै, जितना मैं उसका प्यार में बेताब हूँ ना, उतना ही उसने मैं कर दूंगा। देख, मैं तो भाई अशोक तने बार बार यही बात कहूँ हूँ, इन चक्करां में किम्मे कोन धरया, अपना घर ढंग तै चला ले। यार तू किसी बात करण लाग रहा, समझ रहा कोन के, हैं? तू एक दोस्त की भावना कोन समझे यार? अरे दोस्त तो जिद्दे कहूँ हूँ मैं तने, और कोई होंदा किसे ने किमे कोन कहूँ। पागल बात लाग रहा है यार, तू भी करण सो गए। मन्ने न्यू कह दी ना, मन्ने उस छोरी तै मिलणा है तो मिलणा है, बस। तो मैं तेरे गेल ही चलूँ? तू मेरे गेल चलेगा, टाइम मन्ने तू बताओगा कि वा सवेरे कै बजे लिकड़ै है। भाई किमे उक चुक होगी यार, मन्ने भी क्यों बदनाम करे है तू अशोक? उक चुक ना ट्रक के तले थोड़ी आवांगे, हैं? अक रेलगाड़ी के तले आवां हां। कोई उक चुक ना लागे, ठीक सै, एकांत में बैठ के बतलावांगे। उसका ताऊ का बेरा है तन्नै, किसा सै? के लाग रहा उसका ताऊ, हैं? लाग रहा किम्मे कोनी भाई, इज्जतदार आदमी है वो। अरे म्हारी इज्जत है कोनी के, हैं? हम उघाड़े हांडां हां। उघाड़े आले काम करे है यार तू ये, जिद कोई लड़की तेरे ते प्यार करे है कोनी, तू उसका चक्कर में क्यों बर्बाद होने लग रहा है? सोनू, एक मान एक कापी का कोरा कागज हो है। अगर हम उसने कोरा ए छोड़ देंगे, अगर उसके ऊपर किमे नहीं लिखांगे, तो वो कोरा ही रह जाएगा। भैया, तेरे समझ में कोनी आवे। समझ में तेरे भी नहीं आ रही है, बता दूँ हूँ। और वो एक कोरा कागज है, उसके ऊपर मैं मेरे दिल की भावना, ठीक है, मैं हर बात, मेरे प्यार का एक लफ्ज मैं उसके ऊपर लिखना चाहूँ। भैया, तकड़ा आशिक हो गया तू। सोनू, आशिक नहीं, वा मेरी जान है, वा मेरी भगवान है, ये बता दूँ तने। इब टूक खा लिए तने? मैं जितना ही टूक नहीं खाऊंगा, जब तक वा मन्ने मिल नहीं जाओगी। तो ये बीड़ी और दारू ये छोड़ दे फिर। अगर वा मन्ने मिल जावे तो मैं हर चीज छोड़ दूंगा, ठीक है। अगर वा न्यू कह देगी ना, अगर तू जीना छोड़ दे, तो मैं सांस भी छोड़ दूंगा। देख वासु, आप ही तो भगवान तै या प्रार्थना करां भाई तन्नै तेरा प्यार मिल जा, बाकी मन्नै तो यो मुमकिन काम लागे है, होवे कोनी। कमाल करे है, मुमकिन लागे ना जिद्दे करे, नामुमकिन कुछ नहीं है अपने लिए। चलो भाई, तेरी इच्छा है। आजा, रोटी खांदा हो तो रोटी खुआऊं भाई। बात सुन, मन्ने रोटी नहीं खानी, न्यू बता दे, तड़का किस टाइम पे ले आओगे वा? उसका तो वही टाइम है भाई, 9:15 बजे आया करे। जब तक वा मन्ने नहीं दिख जाएगी ना, मन्ने कोई नहाना नहीं, धोना नहीं, खाना नहीं, पीना नहीं, बस रातां की नींद में भी वा रहे है, मैं छाती पर हाथ धर धर के बस उसकी तस्वीर देखी जाऊँ हूँ, मन्ने उसका नाम का भी कोनी बेरा। तू तो यार पूरा रांझा बन रहा है। रांझा नहीं, ठीक है, लैला मजनू बोल, ये रांझा तो कुछ भी कोनी है। तो यार वो टाइम दूसरा था भाई, इब कोनी चाल रहे लैला मजनू। इस मजनू की मैं उसने लैला बना के छोड़ूंगा। देखांगे भाई, तेरे प्यार में कितनी ताकत है। प्यार में ताकत इतनी बना दूंगा, मैं तलवार भी चला सकूं उस खातर, मैं सारी दुनिया तै लड़ सकूं उस खातर। चलो भाई, वो टाइम आवे, हम तो इंतजार करांगे। वो टाइम अगर तू चाहे ना तो तड़के आ जाएगा। यार मेरे के हाथ में सै, मैं तेरे के लिए साथ देण लाग रहा तेरा, बोल। तेरी फ्रेंड उसके साथ जावे है। फिर? फिर के? तू उसने कह भी सके या बात? मन्ने कही कोनी यार। उसने तो मेरे तै बताई थी, बोले या छोरी इस छोरे ने कोनी लाइक करदी। के कमी है मेरे में? भाई, वो तो छोरी ने बेरा है यार, मन्ने के बेरा है? मेरा में कमी के है? मैं छोरा कोनी, हैं? मेरा आँख कोनी, नाक कोनी, मुंह कोनी, अब मेरा के कोनी, यूं बता। भाई, सारा सौदा है, लेकिन आगली न्यू बोली मैं तो पहले डॉक्टर बन के और फिर शादी करूंगी, और बोली मैं इस छोरा ने कोनी लाइक करूँ। मैंने कई बार बात कर ली। डॉक्टर उसने मैं बना दूंगा, ठीक है? और सवेरे तैयार रहिए। चलो भाई, ले। हाँ। जड़े पिसेगा उड़े पिसना पड़ेगा हमने, तो ये बचपन की दोस्ती है, के करां? के यार, इमोशनल ब्लैकमेल मत करे मन्ने तू, ठीक है? मैं तन्ने भाई समझू हूँ और तू मेरी बात ना समझ ले। ठीक सै भैया, समझ गया। तैं के ऊपर आण दे, मैं तो रोटी खाऊँ हूँ, भूखा मरूँ सवेरे का। इससे ना, अगर तू चार टाइम भी भूखा रह लेगा तो कितने कोनी मर रहे हैं। ठीक सै, मेरा काम बन जाएगा और फिर तूने रोटी नहीं, मैं तन्ने छोले भटूरे, ठीक है, जो चीज का नहीं तू आंगली करेगा, तन्ने वही चीज खाने में मिलेगी। हाँ, ठीक है मजनू, जाण दे मन्ने। कमाल है भाई, एक बात है, कोई किसी की दिल की भावना समझे कोनी। सब न्यू सोचे हैं, अक यो क्यों पागल हो रहा है, और मैं पागल सही हो रहा हूँ। मैं वो प्यार दिखा दूंगा इस दुनिया में, किसी ने दिखाया नहीं होगा। बेरा ना कितनी बार मां होगी। आज 7 बजे बाट देखने लग गया था, पूरा 1 घंटा हो गया, 8 बज गए। फिर आज भी सोच लिया, मिल के जाऊंगा, चाहे कुछ भी हो जाओ। आज मैं खाली हाथ जाऊंगा कोनी। बस मन में न्यू सोच राखी है कि वा चाहिए तो चाहिए। जल्दी आ जा, जल्दी आ जा। नमस्ते जी, नमस्ते। नमस्ते। काम बोल। काम? क्यों रास्ता रोके हमरा? मैं हर बार रास्ता रोकता रहूंगा। क्यों रोकेगा? जब तक आप मन्ने परफेक्ट न्यू नहीं मान लोगे, आप मेरे लिए बने हो, जब तक रास्ता नहीं रुकेगा। तेरी अकल घास चरण जा रही है के? समझ में नहीं आती? कितनी बार कह ली तेरे तै, मेरा रास्ता मत रोक्या कर। मैडम, तेरा रास्ता रोकणा मेरी मजबूरी है। तू मन्ने बहुत अच्छी लागे है, बहुत प्यारी लागे है, अर मैं तेरे तै प्यार करूँ। मार मार के चप्पल, तेरा प्यार का सारा भूत काढ दूंगी। ना, नहीं मैडम, चप्पल मारण की तो सोचिए भी मत। तेरा हाथ लाण क्यूकर हिम्मत होई मेरी? हाथ, मैं तो देख हाथ हाथ तै बात कर रहा हूँ, लेकिन जिद मैं अपणी जज्बातां पै उतरूंगा ना, तो बहुत किमे हो जाएगा। के करेगा तू? मैं वो हाल कर दूंगा जो नहीं होया करे, ठीक है? या तो तू सही सही मान जा, क्योंकि जड़े तू ड्यूटी करे है, उड़े ड्यूटी मेरी भी है, ठीक है? यूं मत सोचिए कि तू मेरे ते दूर निकल जाओगी। धमकी दे के मन्ने तू? मैं तेरे ताईं धमकी कोनी देता। तो? ये बोले तो मैं तेरे प्यार तै समझाऊँ, लेकिन तेरे समझ क्यों कोनी आ रही? तू इतनी दूर क्यों खड़ी है, हैं? मेरे सारी समझ में आ रही है, मेरे तै दूर रह। पागल बात कर रही है के? अगर मैं तेरे तै दूर हो गया तो मेरी तो जिंदगी खत्म है। पागल बात तू कर रहा है। हम एक स्टाफ में काम करां और मैं सीनियर हूँ तेरे तै, कुछ तो शर्म कर। हाँ, मैं मानू हूँ, तू सीनियर है मेरे तै, लेकिन एक प्यार होवे है, मोहब्बत होवे है, वो सीनियर जूनियर कुछ नहीं देखता। प्यार व्यार मेरी लाइफ में कोई जगह नहीं है प्यार व्यार की। क्यों? ये जवानी कटेगी कैसे? ठीक है, वो भी मेरे साथ। अपने काम तै काम रख। नजर नीची, ठीक है, मेरे से मुंह से ही बात करो। ठीक, बोल, मेरे से प्यार करेगी? ना। ना? सोच ले, नाइट ड्यूटी है तेरी, ठीक है, समझा दूँ, आज तो मैं आऊँ कोनी, ठीक, सोच समझ के रहिए। हाँ, या तो शाम तक इस बात का मेरे को जवाब मिल जाए, नहीं तो ओके, हॉस्पिटल पहुँच जा। हाँ, और पहुँचता है वो काम, सोच लिए। इब आराम है? हाँ जी, थोड़ा थोड़ा। अच्छा, दवाई तो खत्म होगी, नर्स तै कहनी पड़ेगी। इब जो दवाई चेंज करी है, उन तै आराम पड़ा? है। है? हाँ। हार्ट बीट तो नॉर्मल है आपकी। मैं दवाई लिख दूँ। और आपका कोई फैमिली मेंबर कहाँ आपके? बाहर बैठे थे। एक फैमिली मेंबर को बोलो पास रहे, पता नहीं मरीज ने क्या जरूरत पड़ जाए। ठीक है? एक मिनट, हार्ट और देख लो। सांस खींचो। चलो, अब नॉर्मल है। शाम को छुट्टी मिल जाएगी, ठीक है? ठीक है। गुंजन, के बात बेटी, नू उदास क्यां तै सै? वो कुछ ना माँ। कुछ तो सै, जिबे गुमसुम बैठी सै। वो बीपी डाउन हो रहा थोड़ा सा। तो बीपी डाउन हो रहा सै, दवाई ले ले। नू गुमसुम बैठण तै के बीपी दूर हो जाएगा? बर्डन ज़्यादा हो जाए काम का, हॉस्पिटल का माँ, बहुत ज़्यादा। आणा जाणा, स्ट्रगल, टाइम, परेशान हो जाऊँ। देख, ये तो नौकरी भी लाग गई, अर नौकरी लागी होड़्या नै चिंता नहीं करनी चाहिए, खुश रहना चाहिए। किमे ना माँ, काम धंधे में तो हो जाया करें, और बेशक तो सरकारी नौकरी है, फर्ज तो निभाणा पड़े माँ, चाहे प्राइवेट हो चाहे सरकारी। बेटा, इतना तो मन्नै बेरा सै, या टेंशन सै ना, पहली तै कोनी थी, या नौकरी लाग्यां ए पीछे बेरा ना कड़े तै उतर के आ रही सै। कुछ ना माँ, बस शांति सी कोनी मिल रही है। शांति सी कोनी मिल रही? शांति तो मिलनी चाहिए ना। थारे तै दूर जो जाऊँ ना डेली इस मारी। हाँ। दो दो दिन बाहर रहूँ तो जी कोनी लागता। हाँ, जी कोनी लागता। बेटी, तू मेरा जाम रही है, मैं तेरा कोनी जाम रही। हर एक माँ नै बेरा है, बालक के भीतर के दुख सै, के तकलीफ सै। बता दे लाडो, या तेरी माँ पूछण लाग रही तन्नै। है बावळे, के बात करे, मन्नै कोई दुख कोनी माँ। बस तम सही सलामत बैठे रहो मेरी खातर, और इस तै ऊपर मन्नै कुछ के चाहिए। थारी खुशी में मेरी खुशी है। इतनी तो मेरी लाडो कदे उदास कोनी देखी मन्नै। अर बेरा कोनी के चाली जा ही, के बात? तेरे कोई पसंद हो, ब्याह कर द्यां, हमने तो तेरे ऊपर छोड़ राखी थी। ना ना माँ, इसी कोई बात कोन्या। थारे तै ऊपर होके कित तै ब्याह ब्यूह ना कराणा मन्नै। जिस खूंटे पे तू बांधेगी ना मन्नै, उसे बंध जांगी। मेरे बाप की इज्जत पहला मन्नै, मेरी इच्छा ही नहीं। मैं तो न्यू सोचूं थी, मेरी बेटी पढ़ ली, नौकरी लाग गई, इब हमनै आपे बता दे तो बहुत अच्छी बात रहे। अर ले चल, म्हारे ऊपर छोड़ दी सै, तो तेरे बाबू का आगे जिक्रा करूंगी मैं, अक मेरी लाडो खातर छोरा ढूंढ दे। खुश होके दिखा दे लाडो, मैं न्यू देखी जाऊं मेरी लाडो कद हांसे, कद खड़खड़ावे। हाँ माँ। हाँ कोनी, ये धक्का स्याही आली बात है। किसी बात करे तू, मैं खुश हूँ। वो थोड़ा माइग्रेन का सर में दर्द रहने लगे ना माँ, इस मारे। के बतलाण लाग रहे माँ बेटी दोनों, हैं बेटा? हैं? के तो है बाबू? मैं तो भाई खेत में तै आया सूं, तन्नै बेरा है, मैं तो खेत अर के घर। देख रहे हैं? साबत दिन बुढ़ापे में काम लागे रहे, घर में टिक के नहीं रहता। तो वही बात सै बेटी, हाथ पैर चालदे हो ना, इतने बैठना नहीं चाहिए। और बैठा है ना, तो बेटा ये हाड़ पां जुड़ जाएंगे। और फिर दवाई तेरे धोरै लेण आणा पड़ेगा। और फिर क्या कहेंगे डॉक्टर, "गुंजन कौन है?" "ये मेरा बाबू है।" ऐसा भगवान क्यों करे मेरे बाबू बीमार हो, इसकी जगह तो मैं ही हो जाऊं। हाँ बेटी, घणा काम होण लग गया था तो है ना, देख दो दो दिन में आण लगी। हम तो बाट देखी जावां, म्हारी बेटी कुडाणी आवै, कुडाणी बोलां बतलावां। और फिर आवै सै जिद मुंह नै फुला के बैठ जाए, हम ही देखां, कोई सी दांतां नै खिड़कावे और इसके दांत दिखे। हाँ। फिर ना ना, याडी भी ऐसा मुंह नै खोलण का नाम ए कोनी लेवे। हैं? के कहे तेरी माँ? ठीक कहूँ सूं। ना बाबू। तू क्यों उदास हो रही? बता, के बात सै? किमे तकलीफ सै के? कोई भी तो बात कोनी, सब बढ़िया है। मैं टाइम पर ड्यूटी पर जाऊँ, टाइम से आऊँ, टाइम पर रोटी किसी बात करो गुंजन के बाबू, तकलीफ होगी, खुद डॉक्टर अपनी बेटी, भूल गए के? ए, वा बात कोनी, मैं समझ गया, मेरी जामोड़ी बेटी सै, मन्नै बेरा सै, या बस में जावा हो सै, तकलीफ हो सै, मैं स्कूटी लेके दूंगा मेरी बेटी नै। ओहो। हैं, फिर अपणे टेम ते भी घर नै आ जाया करेगी, और टेम पर ड्यूटी चली जाया करेगी। क्यों बेटी? हाँ बाबू, सही कहो। ठीक है। बस में तकलीफ होगा। हाँ बेटी, मैं तड़के जाऊंगा, वो शोरूम है ना, उड़ै स्कूटी तड़के ल्याके ना, और मेरी बेटी नै दूंगा, और आराम तै जाइए, और आराम तै आइए। हैं? पर मन्नै चलाणी तो ना आती। और चलाण नै तो मेरी बात सुनो, साइकिल बरगी सै। ले, मेरे मुंह की बात छीन ली। अच्छा। फिर तो तेरी मेरी बात की न्यारी सै। शुरू हो जाओगे, फिर लड़ाई मचाण लाग जाओगे। बेटा थोड़ी रेस दी और वापस चाल पड़े सागे नै। उसके पैडल कोनी मारने, बस ये वो न्यू न्यू करया करो, छोरी जाया करे, जो उसके कान तो पकड़े रहेंगी और वो न्यू न्यू करी जाएंगी। एक बात कहूँ माँ, जब मैं स्कूटी चला के सड़क पर जाऊंगी ना, तो लोग बेरा के कहेंगे, "वो आ गई पापा की परी।" हाँ, उड़ती। उड़ती नहीं, किसे नै उड़ा दूंगी उसकी खातर। और एक बात और बताऊं, या तेरे तै नाराज है, मेरे तै नाराज कोनी। क्यों, तू इसका खाण पीण का ध्यान कोनी राखदी? अरे बाबा। छोरी सारा दिन काम करके आवे, हारी थकी, हैं, तो इसका ध्यान रखा कर। गुंजन के बाबू किसी बात करे सै, मन्नै बेसन के लड्डू घाल रखे मेरी बेटी खातर, ना बेरा हो तो। हाँ। बता बेटी। घाल तो रखे बाबू, पर मैं खाऊं कोनी। या तेरे पै काम करवावै सै, पाछे मन्नै बेरा इसका। किसी बात करो आप, ये चिड़ पिड़ सै ना, खेत की खेत में छोड़ के आया करो, घर नै ना लेके आया करो। बहुत नाराज हो रही छोरी ना, म्हारी छोरी कदे नाराज जे कोनी हुई। गुंजन है। है बेटा? हेलो, कित खूगी? देखिए। कितने? बात करते करते मेरे समझ में नहीं आ रही, चली कित चली जा सै। कोई हेलीकॉप्टर बैठा है, उसको मैं उडारी भर दे सै। ना माँ। तो? बेटी, मेरी बात सुन, अस्पताल में रहना जिद उड़े की बात ध्यान रखा कर, और घर नै आए पाछे न म्हारे तै बोले बतलाया कर, म्हारा जी राजी हो, तेरा भी हो, काम का बोझ ना रखा कर इतना दिमाग पे। मेरी बात सुन, मन्नै लागै सै कोई बूढ़ा बाबू बीमार होगा उड़ै, अर या वाही बात ले ले सै। अक देख, वो ताऊ बीमार सै ना, के होगा बेटी, हॉस्पिटल की बात हॉस्पिटल में छोड़्या कर। हाँ। घर नै ना लेके आया कर कटकरी बांध के, सिर पर धर लिया होगी। और मैं तो बावली हो जाएगी, 24 घंटे ये बात रखे ही तो। जाणू हूँ मेरी बेटी नै, और के कोई बुढ़िया आगी होगी है ना, बस उनके विचार चल ही जा सैं इसके दिमाग में। बेरा है सै, मन जम्मा भुरभुरा सै, हैं, इस तै किसी का दुख देख्या ही कोनी जा। हाँ, ठीक सै। और मेरे पै या कोनी देखी जा, इस पै वे कोनी देखे जांदे, मेरे पै या कोनी देखी जांदी। मैं कित जाऊं, मन्नै बता दे कित ठिकाणा। स्याणी, उदास तेरे तै नहीं, मेरी बेटी उदास मेरे तै भी कोनी देखी जा। कोनी उदास रहण दूं मैं मेरी बेटी नै, किसी बात करी जाओ सारी छोटी छोटी। अरे नू तो बेरा सै मन्नै, फिर मैं तो मजाक करूं हूँ, तै भी बुरा मान जा। अच्छा, साले नै तो सासुआं गेल मस्करी, तन्नै मैं पाई। अंकल, राम राम। राम राम बेटा, ओहो, ठीक सै बेटा? राम राम बेटी, राम राम। और ठीक सै? ठीक सै आंटी। ले बेटा, बैठ जा। इसकी सहेली आ गई। और देखिए, बात होगी? इब खड़खड़ हंसेगी। कुछ ना। क्यूकर आणा होया? मिलण आई तेरे तै, पार्टी पुर्टी भी कोनी दी। अच्छा, पार्टी तो पाछे ले लिए। न्यू बता, तेरे माँ बाबू राजी सैं के? ठीक सैं, तेरे सारे ठीक। ठीक सै, तो न्यू करो, सहेली सहेली बतलाओ, और मैं के ल्याऊं खाण ते, न्यू बता दे उन्ने। हाँ। समोसे मंगवा ले माँ। ओहो हो, अरे राम है। समोसे। समोसे खाणे बस, और कुछ नहीं? मैं तो पेड़ियां की कहूँ थी तेरे बाबू ने भी। ए बेटी, अब गुंजन के बाबू पेड़े ल्या दे छोरी की। पेड़े ल्या दूंगा मैं। तो लिया फिर। हाँ, मैं जा सूं। ले, तू चाय पाणी बना दे, ये छोरी बतला लेंगी। ठीक सै। ठीक सै, मैं जा। बतला ले बेटा। हाँ, किस तरह तेरी ड्यूटी? बहुत बढ़िया। के बात होगी, इब क्यों उदास रहे है? इब तो खुश रहे। मैं अंदर अंदर घुटण लाग रही हूँ। के बात होगी? मेरे समझ में नहीं आ रही, मैं क्यूकर बताऊँ, किस तरह बताऊँ? तो तू मन्ने बता, के बात होगी? इतनी उदास क्यों है? मैं परेशान कर दी बेबे उसने। किसने? ए, तू लड्डू रोवे क्यों है? अब बार माँ और है, न्यू कह देंगे नई नई ड्यूटी ज्वाइनिंग करी है, छोरी रोवे है। चुप हो पहले तो, चुप हो पहले। मैं बहुत परेशान कर दी। किसने कर दी, मन्ने बता। आती जाती ने, रास्ते में, हॉस्पिटल में, एक बहुत गंदा इंसान है वो, दरिंदा है। वो ही तो नहीं है? कदे कित्ते हाथ लगाओ, कदे कित्ते। मेरे बहुत डर लागे, मैं घर के ने क्यूकर बताऊं? तो तू आराम तै बोल, आंटी और सुन लेंगी, न्यू कह देंगी छोरी दुखी है, इब तो नई नई ज्वाइनिंग हुई तेरी, फिर ये टाण के सोचेंगे तने। कितनी मेहनत करी पागल तने, कितने रुपये घर क्यां ने लगा रखे हैं। ये मेहनत पाणी में फेर देगा वो। ना, इसी के में बात कोनी। तो और किसी बात है जी? कौन है वो, तू मन्ने बता। वो है के? अशोक। अशोक? और उसकी ड्यूटी मेरे हॉस्पिटल में आ गई। ओहो, वो तेरा पीछा ना छोड़ता के इतनी भी? ना। फिर तू सीनियर होगी उसते, तू क्यों डर रहा है? धमका के रखा कर। मैं डरती कोन्या। तने बेरा तो म्हारे घर में सै कौन? एक माँ है, बापू है। कौन करेगा जीजी उसका सामना? तू बता। तू अच्छी तरह धमका दे उसने, रिपोर्ट रापट कटवा देंगे उसकी, इतना ही सिद्ध है तो। नहीं, उसकी के मजाल है पागल, तू हॉस्पिटल में सीनियर है, सारे स्टाफ ने कह दे, डॉक्टर ने कह दे। उसने धमकी दे रखी है जीजी कि वो मेरे घर के ने अर मन्ने जान तै मार देगा। छोरी, तू उसकी धमकियां तै क्यों डर रहा है? के है वो तेरा आगे? किम्मे भी कोनी, तू टेंशन ना लिया कर छोटे मोटे। चल, बाहर चल, खड़ी हो ले। मैं उससे ना डरती, मैं नहीं चाहती मेरे माँ बाप को कुछ हो। तो मैंने कह दी, तू टेंशन ही क्यों ले रही है? आ जा, चल बाहर जा ले। कित? बाहर चलां, छत पे चलां, चल समोसे आ जाएंगे, समोसे खावांगे। छोटी मोटी टेंशन ना लिया कर तू, वो है ही के तेरा आगे? ले बा, म्हारा एक के यार था, वो ही भूल गया यार, फोन भी कोनी मिलता। अखियों ही अखियों में तेरी मेरी बात चली, बात यहाँ तक पहुंची। के गया ना? तेरे बिन जीना नहीं सोच लिया। अच्छा, हाँ। ये भी उसे खेलां में घुरया है। अरे तू के सोचा है, अक वो अपना पंजा में कोनी फंसेगी? ऑन रोड छेड़ दी, ऑन रोड। के बात करे है यार? के बात करूँ हूँ? और उसका तो सांस भी कोनी पट्या, पागल है। बड़ा जुल्मी रे, तो मार गया छक्का है। के बात करे है, मन्ने तो सीधी फील्डिंग लगा रखी थी। हाँ, फिर तू ही किसे दिन का कोनी। भाई, मन्ने तो डर लग गया यार, सही बूझे तो। तेरा फोन आया था, मन्ने ठाया ही कोनी। हाँ। मैं जाने देख लेने। अरे वाह रे वाह कुत्ते, तू तो असली है। हाँ। के करूँ यार, नू बता दूँ, डर कोनी लागे? के डर लागे? मन्ने कोनी लाग्या। भाई, तेरा दूसरा हिसाब सै। मेरा के हिसाब सै? अरे देख ले, हॉस्पिटल जाऊँ हूँ और दाऊँ अच्छी अच्छी बात करूँ हूँ, दाऊँ छेड़ दियूँ हूँ, ठीक है? सही जी से ले रहा। के बात कर रहा है, ठीक है? इब तू सुना। मैं तो के सुनाऊँ, मैं तन्ने याद करूँ थारो बैठा बैठा, म्हारे कई दिन हो गए। याद करना मैं माता रानी हूँ। यार, दोस्त है बचपन का तू। छोड़ ना, तन्ने दोस्ती निभाई दी। भाई, थोड़ा फर्क सै यार, घर गृहस्थी वाला बंदा हूँ मैं। अच्छा, हाँ, मैं हूँ हांडू हूँ। तेरा फर्क सै यार। तू नौकरी लाग रहा सै, कमाओ है नोट, अच्छी ओड़ बहन चो मजे ले रहा, सही जिंदगी है। अपने तो रहेगा ना, तो नीचा के लिए चिक्कू खागा, या और बता दे उसने। और सुना, और क्या चल रहा है? जमा जी से आ रहे हैं भाई। अच्छा, एक बात का तो मन्ने और जिक्रा सुनया था यार। ईब के सुन लिया? वा गुंजन कोनी, तेरे लिए फ्रेंड है, उसका ताऊ मिला था। मेरी मैडम बोल यार, फ्रेंड नहीं, मेरी मैडम बोल तूने। यार, मैडम तो जिद होगी जी तेरे शादी होगी। कमाल करे यार, शादी ना आजकल कोई ना पूछे। जिद यार, मैं उसका ऐसे टच कर सकता हूँ, मैं ऐसे कर सकता हूँ। अच्छा। तो वो फिर मेरी तो ही बात जा ली। बात तो बहुत आगे तक जा रही है। अरे वो मान गई? मान जाएगी, ठीक है। न्यू कहा करें, शुरू शुरू में छो होया करया करे है। भाई, मन्ने तो ना अशोक, तेरी सारी बात झूठी लागे। तन्ने झूठी लागती होंगी। सुन तो ले मेरी बात तो। हाँ। उसका ताऊ मिल्या था मन्ने। हाँ। गुंजन का। क्या कहता? वो न्यू बोल्या भाई, उसका गुंजन का रिश्ता की बात हो रही है। और न्यू बोल्या, कोई मतलब है कोनी, ब्याह करांगे हम उसका। तू होश हवास में सै? यार कमाल करे, मैं झूठ बोलूंगा? कदे घूंट मार रहा हो तू? घूंट कोनी मार रहा, घूंट तो तेरे धोरै बैठूं जिद्दे मारया करूं वैसे। एक बात बताऊं तन्ने? उसने ना, अगर जब वा मेरी नहीं हुई ना, तो मैं और किसी की होने दूं कोनी मैं। यार मेरी बात कोनी सुणता तू, मंजू मिली थी मन्ने। हाँ। वा बतावै थी, न्यू बोली तन्ने तो भुंडी भुंडी गाली बकै थी वा गुंजन। मन्ने? हाँ, तन्ने। छोड़ ने यार। न्यू बोली उस तै ब्याह करूंगी मैं, बोली उस तै मैं कितनी नफरत करण लाग रही। वा नफरत ना एक प्यार में बदल दिया करूं मैं। भाई साफ साफ मना करे थी, न्यू बोली मेरा तो इब घर के रिश्ता करे हैं और मेरा ब्याह होगा। उसके घर के ने चाहे कितनी तान पटक लियो, लेकिन मैं किसी का जाण नहीं दूं। तो उसने भी यह बात कही। हाँ। बोली अशोक कितनी तान पटक लियो, मैं कोनी आऊँ उसकी आंट में। अगर यह बात है ना, तो सुन, अगर वा मेरी जिंदगी में नहीं है ना, तो उसने मैं दूसरे की जिंदगी में जाण कोनी दूं, झांकण भी कोनी दूं। तेरा प्यार में दिमाग आ लिया, ठीक सै दिमाग तो तेरा? बात दिमाग की नहीं है, जिद वा मेरे स्यामी आ जाए ना, मैं तो सारा ही हाल जाऊं। हद होगी यार, दूसरे पै जोर थोड़ी चाल्या करे अशोक, तू तो इस तरह कर रहा है। बात सुन ले सोनू, उसने दूसरे की नहीं कहेगा, ठीक सै? वा मेरी है ना, तो मेरी है। भाई, जो बुराई मंजू ने है ना मेरे आगे करी है ना, वा तू सुन कोनी सकता सारी बात है। अरे यार, कौन मंजू है यार? ठीक सै, आप ही किसे मंजू को जाणा, ठीक सै, आप ही जाणा ओनली फॉर डॉक्टर गुंजन को। भाई ठीक सै, तेरा आगे आओगे जिद बेरा पाटेगा तन्ने। अरे मैं न्यू कहूं सूं, बस मैं तो न्यू सोचूं, वा हरदम मेरे स्यामी खड़ी रहे, मैं उससे बात करूं। तू इतना पागल हो रहा है। मेरे तो बस प्यार की बात बतलावे, मेरी आंख्यां में आंख घाल की, बस। तन्ने भाई उसके मन में अशोक, मेरे मन में गुंजन, उसके मन में अशोक, मेरे मन में गुंजन। भाई, कुत्ते जितनी इज्जत भी कोनी करदी तेरी वा। यार, तू बस, मन्ने तू दिमाग ना यार, तू खराब मत करे यार बस, नहीं तो वो साला गुस्सा तेरे पै उतर जाएगा ये। मेरे पै तार ले, मैं सहन कर लूंगा यार। सोनू, तन्ने बनना तो चाहिए मेरा सहारा, लेकिन ना भाई, गलत काम में सहारा सोनू कोनी बने। तू मेरा दुश्मन बनता जा है। दुश्मन वाली बात करे है यार तू। ऐसी कोई बात नहीं है। आई देख, जो मैं कहूँ ना, तू बस वो काम करी जा, बस मेरा साथ दे दे। अगर तन्ने साथ नहीं देना है, तो एक बार ना साइड में पड़ा रह भाई, बस। बस ठीक सै भैया, जा करना चाहिए तू, दिमाग खराब ना करे यार। बुलाया था न्यू भाई, जो कई दिनां मिले हाँ, बोलांगे, बतलावांगे, तेरी हुआ है प्यार वाली बात वैसे। शाम नै आ जाइए, होटल में बैठांगे, बढ़िया ब्रांड लेंगे, ठीक है, बढ़िया चखना लेंगे, 1 किलो पनीर फ्राई मरवावांगे और फिर खा पी के ना अपना प्यार की बात करांगे। चल, ओके? ठीक, आ जाऊंगा बस, जा। हाँ। इब तो जा तू। हाँ, चल्या जाऊंगा, हाँ। ताण क्यों लाग रहा है? ताण वाली बात करे सै यार तू। तेरे समझ में कोनी आंदी, इतना समझदार हो के भी बेवकूफी वाली बात करे। डॉक्टरनी में एक दिमाग हो रहा है कि मेरा कोनी समझ में कोनी आ रहा। उसने भी बैठा कोनी सुहाऊं, तन्ने भी कोनी सुहाऊं, लेकिन तन्ने तो मैं एक दोस्ती का नाता नहीं छोड़ सकता और उसने एक मैं प्यार का नाता नहीं छोड़ सकता। और ठीक है, शाम में 7 बजे याद रखिए। ठीक सै भाई, तन्ने प्यार करया है और तो किसी ने करया है कोनी। मजनू बन रहा है पूरा। आगे आओगी जिद बेरा पाटेगा तन्ने। ए राम रे। माँ। हाँ बेटी। जाऊँ मैं? ठीक सै बेटा। ठीक सै बेटी। टिफिन पैक कर दिया? हाँ। लिया तो फिर पकड़ा दे। अरे बेटी। बैठने का टाइम कोनी बाबू, घणी लेट हो रही हूँ। अच्छा, कोई बात नहीं बेटी। ले मेरी लाडो, तेरा टिफिन है। हाँ। बस ठीक सै ना, और ध्यान रखिए, आराम से जाइए। ठीक है बाबू, तू अपना ध्यान रखिए, टाइम पे दवाई ले लिए। अब ले लिया भाई दवाई, म्हारी चिंता ना करया कर तू। हम तो घर नै हैं, हाँ। बाहर घणा ना हांडियो, माँ धोरे भी टाइम दिया करो थोड़ा बहुत। अरे हम तो उरे रहा भाई को बाहर हांडण देना, हम तो बोल बतला लिया, तू जाए पाछे दोनों बोल बैठ के ना आराम ते बतला तू। न्यू फिक्र बस जान देगा, आ किसी ने बातां में लाई रखेगा। जा बेटी। ठीक सै माँ, बाबू का ध्यान रखिए। हाँ, हाँ बेटी, बाबू का ही ध्यान रखूंगी। और तेरे बाबू का ध्यान खातर तो खेती भी छोड़ दी हमने, वा भी मजदूरां पै कटवावां सां। हाँ। आपस में लड़ाई ना मचाइयो, कदे तम फोन खड़काओ, मेरे तो लड़ाई माच रही है। अच्छा बाबा, अच्छा मेरी लाडो। ठीक सै माँ। ठीक सै बेटा। बाबू ने टाइम पे दवाई दे दी है, मैं फोन करके पूछती रहूंगी। अच्छा डॉक्टरनी। हाँ ठीक सै, मैं जाऊँ हूँ, टाइम घणा हो गया आज तो। जा बेटा जा। हाँ, बाय। देख ले कितनी फिक्र करा छोरी। मेरी बेटी देख कितनी खुश है। हाँ, हाँ, बढ़िया है। मेरा भी ना मन राजी हो गया छोरी ने खुश देख के ना। होया होगा। और ना देख उदास का तो बेरा ना के बात सै। न्यू कहा करै, बालक तो हंसदा ही अच्छा लागे सै। और? अर या माड़ी सी उदास हो जा सै ना, बस मैं तो भीतर तो टूट जाऊं सूं। इसा हो जा जणु के बेरा के आ गया इसा। चिंता तो होए जा, आप ही माँ बाप कोनी इसके? सही बात सै। हाँ, आगे मेरी बेटी नै देश की सेवा करे सै, डॉक्टर न्यू कहा करै हैं, भगवान का रूप हो सै। ओहो, इस तरह समझाओ सै, जणा मन्नै तो बेरा ही कोनी, मन्नै सारा बेरा सै। पर स्कूल में गई कोनी, इतना स्कूल में ज्ञान मिले के सारा? पढ़णियां नै ज्ञान कोनी इतना, मन्नै सै। तू तो गंडे डोरी करे, घणी स्याणी सै तू। तेरा तो तबीज करे दूंगी और। हाँ, मेरा कर दे तबीज तू। जी, नमस्कार। नमस्कार। जी, और सुनाओ, ठीक ठाक सो आप? हाँ, मैं ठीक सूं। अच्छा, फिर हम ठीक कोनी? क्यों, आपके के दर्द लाग रहे हैं? मेरे दर्द कोनी लाग रहे। तो? मैं आपको पहले भी बता चुका हूँ, मेरा प्यार वाली बीमारी लग रही है। तो उसका तो मैं कुछ कोनी कर सकती। जाके इलाज कराओ डॉक्टर को। समझा कोनी जी, उसका इलाज ए आपके धोरे है, जिद मैं प्यार ए आप तै करण लाग रहा हूँ। दिमाग खराब हो रहा है के तेरा? अक पागल कुत्ते ने पाड़ रखा है? मैडम जी, ना तो मेरा दिमाग खराब हो रहा, ना मैं पागल कुत्ते ने पाड़ रखा, ठीक है। मैं आप तै एक बार हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ कि मैं आप तै प्यार करूँ हूँ, कि आप मान जाओ। कोई थाली में धरया होड़ प्रसाद है के, जो ठा के खा लिया, मान जाओ? मैं तो सीनियर हूँ। मैंने पहले बताई थी बात, ये सीनियर जूनियर एक दूर हटा दे, ठीक? हेलो। हाथ लाने की जरूरत नहीं है मेरे, समझ में आई? ये हाथ बस तेरे खातर बने हैं, और किसी खातर नहीं। आप किसी बात करो हो, समझा करो। तू क्यों ना समझता? आह, हाथ छोड़ मेरा। लिकड़। कितने दिन छुटवाओगे हाथ? ज़्यादा दिन मैं हाथ छोड़ने वाला हूँ नहीं। अरे वो तो बहुत कम टाइम है बस। किसी चीज़ का अंत होया करे। और मैं न्यू कहूँ हूँ, अक तू बस मेरे साथ शादी करके इस प्यार ने एक ऐसी तरह बदल दे कि मेरी भी ज़िंदगी खुश और तेरी भी खुश। अंत तो तेरा होगा, जब पाप का घड़ा भर जाया करे ना, तो फूट्या करे वो। किसी पाप का घड़ा भर? देख। आखिरी बार कहूँ, अगर मेरे टच करे ना, तो तेरा हाथ उखाड़ के तेरे हाथ में दे दूंगी। मैं एक बार टच नहीं, मैं बहुत बार टच कर सकूँ हूँ। मन्नै तेरी भतेरी बर्दाश्त कर ली है। मैं जब तक नहीं बोल्या करूँ, जब तक सर पर तै पानी नहीं जाता। अर इब कती अति हो ली है। अगर तू नहीं सुधरया ना, तो तेरी खातर बढ़िया नहीं होगा। न्यू बता दे, के बढ़िया कोनी होगा? मेरी जिंदगी तेरे तै शुरू है और तेरे ऊपर खत्म है। इब या जिंदगी तेरा हाथ है। मेरे हाथ में कुछ कोनी। फिलहाल तू इस कमरे में तै जा सके है, जिस पां आया था ना, उसे पां चला जा। मैं तन्नै मेरे घर की राणी बनाना चाहूँ हूँ। पागल, ये कितने के दिन तू इंजेक्शन लगाने, मरीज संभालने, अरे एक तू खुद बीमार हो जाएगी। तेरे समझ में नहीं आ रही के? मेरे बार बार में हाथ मत लगावे। मैं हाथ एक दिन ने, इस हाथ ने, सुन, इस हाथ ने एक दिन न्यू पकड़ के ले जाऊंगा। और याद रखिए, सो जा। छोड़। यो तेरा दर्द हो ने, अर तू जाण करके दर्द करवा रही है। यो दर्द तेरा कोनी हुआ, इससे 100 गुणा ज्यादा दर्द मेरा हुआ है। तू मेरा पीछा छोड़ दे। ना, ना, ना। मैं तेरे तै परेशान हो रही हूँ। तू मेरे से प्यार कर, प्यार, परेशान मत हो, प्यार कर। ना। हाँ। मैं तेरे तै प्यार कोनी कर सकती। घर नै तो जाण का टाइम रहा कोनी, न्यू करूँ रोटी खा लूँ। चाय पी लेती हूँ। मम्मी का फोन। हेलो। हेलो। राम राम माँ। राम राम बेटा, के बात है, आज इतनी लेट क्यूकर होगी? माँ, आज मैं आ ना पाऊँ क्योंकि मरीज घणे हैं। आ ना पाऊँ, मरीज घणे हैं? हाँ। अच्छा, तो बेटा एक बात बेरा तन्नै? के? तू इनकी डॉक्टर सै ना? हाँ। मैं तेरी डॉक्टर सूं बेटा। खाणा खा लिया? ना माँ, टाइम ही कोनी लाग्या, बस इब खाणा खाण जाऊँ थी। तो बेटी, तेरे बैग में मन्नै टिफिन बणा के घाल राख्या सै, वो खाणा खा लिए। माँ, मन्नै बेरा है। तन्नै खा ली रोटी? हाँ, बस मैं तेरी बाट देखूं थी, मखा बेटी लेट होगी, मखा के बात पर फोन करूँगा। माँ, आज कोनी आ पाऊँ मैं। आज आणे कोनी पावै? अच्छा, तो फिर बेटी, शाम का टिफिन है? वो कोई ना, मैं कैंटीन तै मंगा लूंगी। ठीक है, तो ठीक है, तू ध्यान रखिए, ठीक है, टाइम तै सो जाइए। ठीक है माँ, मैं टाइम पे सो जाऊंगी। बाबू नै दवाई दे दी है। ठीक है, ले मैं बातें करवा दूँ लाडू, एक बार बात कर ले। हाँ, ले बात करा दे। ले करवाऊं। ले कर ले बात। ले करा। हेलो। राम राम बाबू। राम राम बेटा, ठीक सै ना? हाँ, के करो हो? बस बेटा, बैठे थे। तमनै तो मेरी जमा याद कोनी आती। याद तो क्यों आवै ना बेटा, तेरा जिक्रा कर लिया था। तो फिर फोन क्यों ना करा बीच में? पर आपकी गलती कोना, मैं बिजी इतनी हूँ, टाइम ना लाग रहा ठाण का। लेट हो गया आज, के बात है? आज मरीज घणे हैं बाबू। अच्छा बेटा। हाँ। फिर किस टाइम पे आओगी? आज कोनी आऊँ। आज कोनी आवै? ना। अच्छा। हाँ। ठीक है बेटा, ध्यान रखिए। हाँ, ठीक सै बाबू, मैं रखूँ। हाँ, रोटी पानी, रोटी टाइम पर खा लिए भाई। बाबू, इब रोटी खाण खातर जाऊँ थी। ले, तेरी मम्मी तै बात कर ले। हाँ, ले करो। ठीक है बेटा, यो तुम बेरा है, सो तो जा फिर। टाइम घणा होगा माँ, मैं जाऊँ फिर, मरीज बाट देखे हैं, सबका दवाई चेंज करनी है। ठीक है बेटी, ठीक है, ठीक। ठीक सै, मैं रखूँ फोन। ठीक है। बाय। फटाफट रोटी खा लूँ। चाबी कित रखी लॉकर की? बैठ जाओ। क्यों बैठ जाऊं? आप बैठ जाओ। क्यों बैठ जाऊं? तेज बोलने की आवश्यकता नहीं है आपको, ठीक है? तू अपनी लिमिट में रह। मैं अपनी लिमिट में ही हूँ, और कुछ इससे ज़्यादा अपने को बोलना है? आप बोल सकते हो। आज आपकी पूरी छूट है, क्योंकि आज लास्ट, आज मैं इस बात को एंड कर देता हूँ। देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। हाथ जोड़ने की आवश्यकता नहीं। ले हाथ मैं जोड़ दूँ, ठीक है? मैडम, मैं तन्नै बहुत, बहुत तहे दिल तै चाहूँ हूँ। पर मैं कोनी चाहती। क्यों? के कमी है? के कमी है, बता। सोच। सोचिए भी मत कि तू इस पंजा तै निकल जाओगी, कोनी निकल सकती। आप एक अच्छे घर के लड़के हो। हाँ। अच्छे इंसान। और उस अच्छे घर की मैं आपने एक बहू, महारानी, पटरानी वो बनाना चाहूँ। शेर कभी हिरण को छोड़ता नहीं। दर्द हो मेरे हाथ में। हाँ, हाँ। तो आप इसो क्यों कर रहे हो? ठीक है, इसा काम क्यों कर रहे हो कि आपके दर्द होवे, मैं आपने टच करूं, आप धैर्य तै यस। ना। मैडम, बहुत बार हो ली है, अर बहुत घणे दिन हो लिए हैं, ठीक है, ये बर्दाश्त ना होवे। मैं तेरे पैर पकड़ूं। मैं अरे पैर क्यों पकड़ा है? ठीक है, क्यों गिड़गिड़ा है? मैं तन्नै अपनी बनाना चाहूँ हूँ। और मैं इन सब चीज़ां में कोनी जाना चाहती। मेरे लिए सिर्फ एक ही सपना है, मेरे माँ बाप का सपना पूरा करना, बस। और मैंने कुछ मैडम गुंजन, आपने अपना माँ बाप का सपना पूरा कर दिया, ठीक है? आपने डॉक्टर बनना था, आप डॉक्टर बन चुके, ठीक है? अब आपकी बारी है किसी की बहू बनने की। ना। वो मेरी बनेगी। किसी भी हालत में नहीं। हैं? अगर तू किसी भी हालत में मेरी नहीं हो सके, तो मैं और किसी की भी ना होने दूँ। हाँ। पागल हो गया। Phone, hospital. Hello, हाँ जी, मैं गुंजन की माँ। के? हाँ? किसका फोन आ रहा है? डॉक्टर का फोन सै। के कह है? गुंजन। गुंजन? गुंजन कोनी। हाँ? के कहण लाग रही है? स्याणा, गुंजन कोनी। स्याणा, गुंजन कोनी। स्याणा, क्या हो गया? भई म्हारी पूरी टीम की तरफ से आप सबको प्यार भरी मीठी मीठी राम राम। आज के टाइम में जब किसी छोरी गेला हादसा हो जा ना, तो उसे इंसाफ मिलना बहुत मुश्किल हो जा है। अगर हम कोशिश भी करां ना, तो भी इंसाफ कोनी मिलता, चाहे हम कितने हाथ पैर मार लें। क्यों? क्योंकि आज के टाइम पे कानून की आंख्यां पट्टी बंध रही है। हाँ, सही कहा है भाई। Our new कह है ना, अक अपनी भाण बेटी असुरक्षित सै, ठीक सै, ऑन रोड रात बेरात लिकड़ सके, अपने घर पहुंचे, तो वह नहीं पहुंच सके, क्योंकि हर जगह पे, ठीक है, एक दरिंदे बैठे सै, कुत्ते बैठे सै, उन्हें मौका मिला और उन्हें नोचना शुरू कर दिया। आज भी ये सुरक्षित नहीं है। देख लो, आज इस छोरी के साथ गलत होया, आज फिर भी कोई एक्शन नहीं। तो मैं तो न्यू कहूँ भाई, इस घटना पे और जो देखो हो इस हिसाब तै, और अपना एक भाण बेटी सबकी एक हो सै, अपना उसने संभाल के नै, ठीक सै, एक नजरिया देखने का किमे और हो है, ठीक है, दूसरे की भाण बेटी भी अपनी हो है। और जी इस वीडियो का अगला पार्ट देखने की कोशिश में रहियो, जल्दी लेके आवांगे। और न्यू कमेंट बॉक्स में एक बार न्यू बता दियो, म्हारा यो पार्ट किसा रह्या और अगला पार्ट हमने तारणा सै कि नहीं तारणा सै। और यो था एक म्हारा करेक्टर, जो आज हकीकत तो किते और किते बीत रही है, उसकी हमने एक कॉपी उतारी है। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। जय श्री श्याम।